हमरा बुझाते कि हम खेत में रोपनी करे जाए तो हमार दाढ़ बड़ी पिराए लगी। बर्दाश्त करो, मुंह रगड़ दे। इहे मरद मेहरारू के बीच के बात है। हाँ। दिखाओ रे भैया, दिखाओ। नए नए हो मर्दा आयल बा अतल मौगी गोर पसार के सुतल बिया। सुत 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 अतल इहो न से गोल बा, इहो डाड़वा होने टेल के आ गज से लगा के सुत गइल बा। मच्छरदानी गिली गिली सुतल बा यही पर। फिर जब कुछ वक्त बीतल तब मर्दा अपन जागता। अरे बाप रे बाप, घड़ी में टाइम देखता का टाइम भल भैया बा 1:30 बजता। बाप रे बाप, 1:30 बजता। तोर घड़ी खराब बा, 3 साढ़े 3 हो गल, 1:30 बजता। मौगी के अपना जगावता काहेला देखता कि धान के रोपनी सभे करता, हम अभी कोई नहीं ना आ जाना बनिहार मिलत नहीं खन सब। मौगी के जगावता, मौगी के तो देह आता ना गरम भइल बा, बुझाता नु 100 वाट के बॉल फ्यूज भइल होखे। जगावता प्यार से, गोर उड़ देखता सब गरमे गरम बा। बुझाता मर्दा की ज्यादा हीट में भी है। चलो एकरा के जगा के अभी काम करवा लेम तो करवा लेम, फिर बाद में ना। रानी ए रानी डीजल पीबू की पानी। ओ माय फॉक मी। अरे माई रे माई। 2 मिनट बर्दाश्त करो, अब कुछ ना हो पाई। हाय कोनो बेरा बा हमरा के उठावे के। ई कौन नाटक कइले बनी रहुआ रे? इतना प्यार से हम बोलत आ तू हमरा के इतना जोर से डांट डांट के बेलताड़ू ना बोलताड़ू। बेल देता रू काहे आखिर दिक्कत का बा बोला। देखो तारा के जगौनी खिसिया म बात सुना। हरी 5 मिनट के काम मेहरारू के लक्षण तारा में नहीं खेलो कर ना। मेहरारा के लक्षण तनी मनी तारा माई बाप भर देले बताड़ा में। जगौनी है ये खातिर कि फरफरे से हो ख आ धान के रोपनी करे चले के चलो चलो। आही बाप रे बाप। अरे हम जान धान के रोपनी करे अपना बाप के घरे तो कइबे ना कइली ना। अपना बाप के घरे खाली सूत के खइले बानी। आए देह पर खर्चा कइले बानी। जानता नहीं कितना खर्चा लागेला देह पर? खाली फेशियल में 4000 रुपया लागेला। आ हम रोपनी करे जाए करिया हो जान तो रहुआ हमरा से प्यार करे। हाउ कहता कि हम कह देम। देखो करिया हो चाहे गोड़ हो ओकर बात नहीं खे। आखिर तू जात काहे नहीं खु मेन कारण का वही बताओ। हम सब तहर सहे खातिर तैयार भइल, लेकिन धान के रोपनी करा दे। हम जाई धान के रोपनी करे। हम एगो लौकतनी घर में। हाय एगो मौका देवर। हाय मौका देवर खाली घर में खाए आ हम ही जाए। इनकर जौन मेहरारू बाड़ी जौन अभी सेविंग करतरी उ घर में खाली सुतिया। देखो वो छोट भाई है आउ जौन आयु भाव ही लागी। छोट भाई के कबो पट्टीदारी ना करे के हमनी के बड़ हई जाता, बड़ के फर्ज त निभावे के पड़ी। आखिर तू काहे नहीं कुछ चल? ए राजा जी काजी इतना दहेज लेके आइल बनी हम रोपनी करे। हम कबो नहीं कइले। ए राजा जी हमरा बुझाते नहीं। अरे निहुरा ना बुझा जाई। हमरा बुझाते कि हम खेत में रोपनी करे जाए तो हमार दाढ़ बड़ी पिराए लगी। बर्दाश्त करो, मुंह रगड़ दे। चलो रोपनी करे बाथी नहीं डार धनिया। अब बेसी ना अब हले 2-3 गो धनवा दी हो कार धनिया।
कहब कि फाटल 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 फाटल। अब हम मुए दर्द से ई ना मुई तू कहब कि यार फाटल फाटल अब हम बुझते पाड़ीस ए बुझा नहीं बुझा एक खाने हंसबो नहीं वही खाने दो हंसबो बुझते पाड़ीस नहीं बुझे तो आडू माडू गोला फाड़ देबो नी तो हमें नहीं जानबो हेला फाड़ देबो रे तेरी को फिर से फाड़ सकली हेला फाड़ तेरी बेटी को ओड़ी में डाल को फाड़ से फाड़ लो हेला डाला लीका में फाड़बो अरे एने ओने गोर जाती सारा किले वाही में जी बोली आहा पप्पू चौबे जीते दी दीदी और दीदी रख के का करो वो दीदी रख के का करो भगवान बनोले एने ओने गोर जाती सारा की लेवाही में बाह फैला दे हमारे गोलू तिवारी जी पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन तनी हल्का घसा कर रानी चल नया बिहान की नब बेचैन मत हो खा बिहान नया की नब एने ओने गोर जाती सड़क लेवाही में अब्बा और देहब का दीदी गोलू दुबे जी आए गोलू तिवारी जी फिर 100 रुपया दे देनी हमरा के गच दे हम ले लेनी घच दे भगवान बना कर रखा एने ओनी गोर जाती सड़क की लेवाही में तब फैला दे हमारे अरे तब फैला दे हमारे बड़ा चोट लगा है कौन बरे कौन है रे अरे इनकर हाफ है पैंट खोल दो ताहरा पिठिया में लगा के लागी ना लेवार धानिया अरे पाकी चाटा आ चल 2 या 3 गो थनवा दी हजार धनिया गार धनिया हो गार धनिया हो गार धनिया रखब का सब दिया राजा जी छोड़ी बोलो कतिया राजा जी कतिया जी न जाई अहो पुरुषा देखा अगिला तरह में कवि जी लिखता है अरे जो हतारू सुतल सुतल नोटी पर ले ठेसी अझार दी है बुकाउर पर दुमन परदेसी तेना जीवे भैया से कहो
जी को नतिया मत कर, नाथ जी कह, नाथ जी। आई तो गला मेरा के पीड़ा मार मार के तोर फाड़ देले बा देहिया। हृदय विशाल ढाली जार धनिया बेसी ना भले 2-3 गो थाना दिह धनिया। धन्यवाद हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे।